आ आ आ ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी हर दुर्गे शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते दुर्गा दुर्गति दूर करा दुर्गा दुर्गति दूर करा सफल करा मम काज हर मन मंदिर उज्जवल करा माँ कृपा कर आज या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः। एगो भक्त माँ शारदा भवानी के दरबार में जा कर के वो बीड़ा वाली से वो आदि शक्ति भगवती से प्रार्थना कैलस कि हे माई रउरा दरबार पर जे भी आवेला खाली हाथ ना जाला। हे माई हमहू और दरबार में आयल बड़ी कुछ असरा लगल बा। कहत बा का कहले बा हो धुन बा कि भेजे हैं लिफाफा में अबीर हो बलमुआ फौजी सीमा पे बाटे कश्मीर हो। लेकिन भाव के संबंध में भक्त माई से प्रार्थना करत बा का कलश हो और देरी ना लगावा हो आवा जल्दी आवा हो शारदा भवानी मैया आसरा पुरावा हो है बेटवा पुकारेला तोहार हे शारदा मैया दर्शन तू दे दा एक बार हो लइका पुकारेला तोहार हे शारदा मैया दर्शन तू दे दा एक बार हो। भक्त कहत बा कि माई अभी बालक बोध नदान बानी कुछो के ज्ञान हमरा नहीं खे। कहत बा का और बड़ा अवरोध बा बालक अबोध बा सही गलत के पहचान के न बोध बा है और दर्शन तू दे दा एक बार है बेटवा पुकारेला तोहार हे शारदा मैया दर्शन तू दे दा एक बार हो लइका पुकारेला तोहार हे शारदा मैया दर्शन तू दे दा एक बार